सोनिया, ए बेटी, एक गिलास पाणी का दिए। एक बात तो सै, तन्नै भी कती हद कर राखी सै। धोरै पाणी धरया सै, यो भी तू लेकर ना पी सकती। बेटी, इसमें हद आली कौन सी बात होगी? पाणी ए मांग्या है गिलास, जे तेरे हाथ तै प्या देगी तो के जुल्म हो जाएगा? गैर कोनी मैं, तेरी सासू सूं, माँ बराबर सूं तेरे। इतना काम तो करे दे बेटी। तो मैं भी बहू सूं इस घर की, कोई नौकराणी कोन्या। अर तू तो सारा दिन ठाली पड़ी रह सै, मन्नै बहुत काम सै, सारा दिन इस घर का धंधा मन्नै फोड़ना सै, बणै सै माँ। ए बहू, के बोली मारै सै? जब मेरे काम करण के दिन थे ना, जिब मन्नै बहुत कमाया सै, हाड काले कर राखे काम कर कर के नै। ये ओड़ बड़ा ढूंढ न्यूए खड़्या कोनी हो रह्या। मेरा ही जी जाणै सै, अर जे मैं ठाली रहूं ना, तो सारा देश ठाली रहे। जब बालकां नै पालेगी छोटे छोटे नै, जिब बेरा पाटैगा तन्नै। तू तो सारी दिन ना न्यूए बड़बड़ करती रहवेगी, तन्नै के किमे काम सै? बेरा नी इस बहू कै के हो रह्या सै, सारा दिन चरड़ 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 चरड़, हैं? न्यू कोनी बेरा अक मैं इसकी सासू सूं, घर में कोई बड्डा स्याणा हो, उसतै कुकर बात करे करे, किमे लिहाज शर्म का खोज सै ही कोनी। पाणी गिलास मांग्या था, उठ के पी ल्यूं, अर तो क्यां नै इतनी बात सुणनी पड़ै रे। पी ल्यूंगी। एक गिलास पाणी का इतना दूभर हो रह्या है, रोटी के बेरा कुकर देगी। भाभी राम राम, ठीक सो के? हाँ, आ जा रामफल, बैठ जा। मैं तो ठीक सूं, तू सुणा अपणी। चाल रही सै सांस, देखो कई दिन की और बाकी रह रही सै। आओ रामफल, न्यू माड़ा माड़ा क्यूं बोलै सै? न्यू नी बोल्या करदे। जिंदगी जीण की हो सै, माम्या कै थोड़ी जाणा है, अक फेर उल्टा आ जाएगा। माड़ा तो के बोलूं था भाभी, बीमार हूँ सूं, इस जिंदगी का के भरोसा, कब बुलावा आ जा, कब ऊपर जाणा पड़ जा। बुलावा तो सबकै आवै सै, दो दिन आगे, दो दिन पाछे। अमरफल किसनै खा राख्या है? आदमी तो इस धरती पै किराएदार बण के आवै सै, के बेरा कद मकान खाली करणा पड़ जा। या बात तो तू ठीक कहवै सै भाभी। हाँ, अच्छा, और बता, खाणा में के बणा राख्या सै आज? के बणावै था भाभी, खिचड़ी बणाई सै। न्यू सोचूं था लासी मिल जावै तो आच्छी ढाळ खाई जावै, लासी सै तो डोली में घलवा दे। ठीक सै, मारूं सूं बहू नै रुक्का। बोल दे तो। सारी खिचड़ी ना खा जाइए, मेरी खातर भी राख दिए। ए बहू, ए लासी घाल लियो तेरे काका कै। आजकल वही करै, उन्हें का राज सै। तो तन्नै के सारी उम्र करणा सै? अच्छा बढ़िया सै, करे जांगे। हाँ, सोच मीठी, तड़कै उठ के बिलोणा जमाणा सौ फंड होया करदे। आप करदी रहेगी अपणा। भाभी, आई कोनी बहुड़िया, के बात होगी? फेर बुलाऊं सूं। बहू ए, ए बहू। इसकै के हो गया इब? या भी एक मिनट ना टिकण देती। हाँ, आई। हाँ माँ जी, के कहो थे? ए न्यू कहूँ थी, यो तेरा काका लासी लेण आया सै, दो गिलास लासी घाल दे। माँ जी, लासी तो थोड़ी ए रह रही है, अर उननै भी रोटी ना खाई है। कोई बात ना बेटी, थोड़ी सै तो रहण दे, मैं और किसे कै मांग ल्याऊंगा। ना रामफल, आया है तो लासी लेके जाइए। ले बेटी, थोड़ी में तो थोड़ी घाल ले, अर बचोड़ी में पाणी रला दिए। ठीक सै, ल्याऊँ हूँ। घरे आए नै नाटे कोनी करै, अर फेर लासी का राड़ का के बताणा, पाणी गेरे अर बधी। तू तो खिचड़ी खा। ए भाभी, बहू तो बढ़िया है बेचारी, सारे दिन काम कै लागी रहवै। के या काम कै लागी रह सै, काम तो करै सै, फेर बरड़ बरड़ करै सै। इतना काम कोनी करै, इतने बरड़ाटे ठा दे सै। मेरा ही जी जाणै सै, कितनी क बढ़िया सै। लो जी। ले बेटी, जीवती रह, भगवान तेरी जिंदगी बणाई राखै। सुण बुढ़िया, मन्नै घणा कोल्हू की बैल की तरियां ना हंडाया करे, कुछ काम खुद भी कर लिया करे। वो तो इस बुड्ढे की शर्म करगी, ना बता दूं और तन्नै। आगे तै किमे लेणा देणा हो ना तो आपे करिए, मेरे तै बताण की जरूरत ना सै। अर बात सुण, मैं भी माणस सूं, किमे लोह की ना बण री, ठीक सै? हाथ पां मेरे भी दुखैं सै, दुखी मैं भी पाऊं हूँ। बेटी, के जुल्म हो गया, एक गिलास लासी का रामफल तै ल्या दिया तो। अर रही बात काम करण की, तन्नै सारा बेरा है, मेरे गोड्यां में दर्द रहै, मेरे पै हांड्या ना जा। हैं, इतनी घूंट लासी की कोनी घाली तन्नै, इतनी तन्नै मेरे तै बात सुणा दी। कोई बात ना बेटी, जवान मैं भी थी, सदा दिन एक से कोनी रहणे। मन्नै इस बात का ठेका ना सै, तेरै कित दर्द सै अर कित ना। बात सुण ले, मेरे तै काम नी कह देगी किसे और का आगै, ना तो देख लिए फेर। हे भगवान, के कर ल्यूं इस बहू का? कदे सीधा मुंह बात ना करै, हैं? खाऊं पाड़ूं राखै सै। के बेरा किसनै के खुआ प्या दिया, के फटकार लाग री सै। एक काम की कह दूं, चार बात सुणावै सै। रै कित बड़ रही है भागवान, देखै है कोनी, सुणै सै के? आऊं सूं, आड़े सूं। क्यों इस घर नै सिर पर ठाण नै हो रह्या है? मेरे में इतनी हिम्मत कित सै, इस घर नै सिर पर ठा ल्यूं? या हिम्मत तो तेरे में सै। अच्छा, तन्नै भी मेरे में खोट दिखे जा सै। अर वे माँ बेटा, वे दूध के धुले सै, उनमें खोट ना दिखता तन्नै, वे सारे हाण मन्नै कहे जा। अरे के हो गया इब? उनका नाम बीच में कित ल्याई? दोनूं माँ बेटा मेरा दिमाग खराब राखै सै। तन्नै नू लागै है कि मैं सारा दिन लड़ूं हूँ उन गेली? बावली, यो घर अपणे पे चाल रह्या है अर कमाण आळे भी आपां हां, अर आपां बड़े भी सां, तो आपां नै सारी सोचणी पड़ै सै। वो तो मैं कहूँ हूँ, जब अपणे पे घर चाल रह्या सै, फेर हम उनकी बर्दाश्त क्यों करां? किसी बात कर रही है तू? वे दोनों कड़े जावेंगे, घर तो उनका भी सै। मेरी बात सुणो, कमाण आळे दो अर घर में खाण आळे चार, नू क्यूकर काम चाल्लैगा अर कद ताईं चाल्लैगा? तो फेर मैं के करूं? अर माँ की के उम्र रही है इब कमाण की? अर भाई नै तू जाणै ए सै, जिसा सै उसा तेरे आगै। फेर मैं के नू कहूँ हूँ कि माँ कमा के लेके आवैगी? कमा ना सकती तो घर का काम तो करैगी। बैठी बैठी सारा दिन मेरे पे ऑर्डर मारे जा है, यो काम कर ले, यो कर ले, यो डिगा ले। नू थोड़ी ना होया करै। कोई बात ना यार, बूढ़े हाड़ हो रहे हैं, कर दिया करे एक आधा काम माँ का भी, के कोई बड़ी बात सै? अर यो तेरा भाई, यो सारा दिन मस्ती में हांडे जा, यो किमे ना कमाता, अर कमावै भी क्यूंगा, जब इसनै करा कराया मिलण लाग रह्या, के जरूरत है इसनै कमाण की? तो मैं के करूं? मन्नै तो बहुत बार कह ली, पर मेरी मानता तो कोनी। के मैं उसकै लठ मारूं, घर ती निकाल दूं उसनै? नू के पार पड़ै है सारी जिंदगी, कदे ना कदे तो कोई काम धंधा करणा ही पड़ेगा। बाद में कोए काम करेगा, इसतै बढ़िया इब्बे कोई काम धंधा पकड़ ले। बात तो तेरी भी ठीक सै, पर मेरी मानते तो कोनी। मान जाएंगे। न्यू क्यूकर? न्यारे हो जावां। न्यारे? इब? इब्बे तो छोटे भाई का रिश्ता भी ना लिया सै, अर माँ नै क्यूकर न्यारे कर द्यांगे? कर क्यों ना सकते? छोटा राख लेगा अपणे धोरै, अर माँ खुद की अर उसकी रोटी तो पोए सकै है। चल ठीक सै, देख ल्यां क्यूकर के करणा सै, जा इब रोटी घाल ल्या। ठीक सै, ल्याऊं। अर लासी जरूर ल्याइए, नूण गेर के। ठीक सै, तेरे जोगी तो धर राखी है मन्नै। ठीक सै, ल्या। ले, खा ले। लासी पतली क्यूकर आज? पड़ोसी ले जाए मांग मांग के, अर फेर तेरी माँ किसे नै नाटती भी कोन्या। जब म्हारे घर नै कोई डोली ठा के आ जावे ना, तो किमे ना किमे लेके जाया करै फेर। अच्छा, माँ पे इतनी ना भड़क्या कर तू, अच्छी ना लागती घणी। हाँ, तेरी माँ में तो तन्नै कोई खोट नजर ना आता, मैं हूँ तेरे खातर डाकण तो। रै, इसी बात ना है, फेर भी। के फेर? सारा दिन मजदूरां की तरह काम करे जाऊं हूँ अर फेर सबकी सुणूं भी हूँ। मेरी तो जिंदगी कती नरक बणा दी थामनै। रै मखा, सुण तो ले एक बार। इस घर में रोटी खाणा भी गंदा हो लिया है। माणस सुख ती बैठ कर रोटी भी ना खा सकता। इसे हालात हो लिए इस ढूंढ के। कोई कदर ना मेरी इस घर में, मैं तो फालतू सूं, बस इन्हें रोटी बणा बणा खवाए जाओ। रे मखा, रोण आली के बात सै इसमें? मैं तो तेरे गैल मजाक के कर रहा था। बस, चुप हो जा इब, रोवै ना। ना, मैं तो रोज रोज की राड़ तै तंग आ ली। इब तेरी सुणन लाग रही हूँ, कुछ देर पहले तेरी माँ की सुणी थी, अर इब तो एक और रह रहा है। माँ ने के कह दिया इसा? वो ए रोज के ऑर्डर, बहू यो कर ले, बहू यो कर ले, अर जै ना करो तो सिर पर चढ़ जा है। अरे कोई ना, माँ ने मैं समझा दूंगा। तू रोवे ना, चुप हो जा। अर तू रोवेगी तो मेरे कन के बचेगा बावली? अच्छा, इब चुप हो जा। ठीक सै, मेरी बात सुण। हाँ, बोल। जे यो काम मेरे के लिए एक बार और होया ना, तो तन्ने न्यारा होणा पड़ेगा इनते। ठीक सै, न्यारे हो जाएंगे, तू चुप हो जा बस। ठीक सै। चल, तेरे खातर तो मैं रोटी भी अधम में छोड़ के आया सूं। चलो कोई ना, मैं अपने हाथ तै खवाऊंगी। चल तो। अरे यो कुण पड़्या सै? यो तो रोशनी भाभी आला छोटणिया छोरा दिखै है, यो क्यों पड़्या सै? देखूं दिखा चाल के। जिंदगी के नजारे हम लूटेंगे। अरे बेटा, उरे रास्ते में क्यों पड़्या सै? खड़ा हो, घरां जा। रे बुड्ढे, कौन सै तू? अरे मैं तेरा काका रामफल सूं। ओ काका रामफल, तू सै? फेर तो कोई दिक्कत कोन्या। अरे तन्ने शर्म ना आती, इतना थारा ब्यूत भी ना सै, फेर भी दारू पी के गाळां में पड़्या रहे। काका, बात इसी है, चाहे ब्योत हो चाहे मत हो, तेरे कन्ने तो कदे पीसे मांगे, मांगे हो तो बता। अरे जा, जा, घरां जा, देख क्यूकर सड़े सै। काका, या जन्नत की खुशबू सै। तन्ने के बेरा इसका? तेरी तो पूरी जिंदगी भैंसां का गोबर अर मूत सूंघण में गुजरगी। जा, जा, इब कुण माथा मारे तेरे गैल। ए, जा काका। ये चल। मारे ने दिमाग सारी उतार दी। माए, थारा कसूता काम हो रहा है। या बेचारी अकेली घर में रहे और थम दोनों के दोनों इसके सिर पे चढ़े रहो, सारा घर का काम करी जाए जब भी। हाँ बेटा, तन्ने आगे न्यू कोनी पूछी, अक माँ रोटी खाई सै कोनी, हैं, लाल पीला होया आया, तू मेरे सिर पे चढ़न हो रहा, मन्ने के करया इसा? ओहो, बूझे तो इस ढाला है, जणू तो तन्ने किसी बात का बेरा ए कोन्या। अच्छा, तो या आग इस बहू की लाई ओड़ी है। मैं भी न्यू करूँ, छोरा लाल पीला होया कुकर आया सै। मन्ने के बेरा, अखबार तै सारे अखबार बाँच दिए। आग के लगा दी माँ इसमें, जो सच सै वो सच सै। सारा घर का धंधा या फूके और ऊपर तै इसने ही तंग करो थम। अरे इसने के तंग करां हाँ, इसा इसने के कह दिया? तू इस बहू की बातां में आके अर मेरे गेल लाग रहा झाई पटकण ने, ये अच्छी बात ना है तेरी। इसी कोई बात ना है माँ, मैं किसी की बात में ना आ रहा, ठीक है? मैंने सब किमे देखा अपनी आँखां ती, इतना बावला ना सूं। अरे इब देख कितनी सूधी बन रही सै, इब बोले ना, जुकर मेरे तो पाछे तो बोल्या करे। मैं के बोलूं, तम तो दो होगे अर मैं एक। नू कर, इस छोरे ने एक लाठी दे दे अर मेरा सिर फोड़ देगा, जब तेरे शांति पड़ जाएगी। मैं न्यू बैठी के सुहाऊं। हाँ तो माँ, इस घर में हम दो कमाण आले भी तो सां, अर थारे ते आराम ते बैठ के खाया भी नहीं जाता, उसमें भी नखरे करी जाओ सो। हाँ बेटा, कह ले, तेरे कहण के दिन सै अर मेरे सुणन के दिन सै। क्यों, हाड गोडे चलण ते रह गए, इब सुणनी ए पड़ेगी मन्ने, और बाकी भी के रह गया। जै नू रोज रोज की झिक झिक करोगे ना, तो मेरे ते कोनी बर्दाश्त होवे। और जै थम दोनों इसके गैल नू ही करोगे ना, तो मन्ने न्यारा होना पड़ेगा। न्यारा? हाँ बेटा, इसमें न्यारा होने वाली कौन सी बात सै? मेरी खातर न्यारे होगे थम? ना ना बेटा, मेरे पाछे न्यारे ना हो। मैं तो पहले ही दुखी आ सूं, मन्ने और दुख ना देओ बेटा, न्यारा ना हो। बस तो, आज पाछे मन्ने इस घर में कोई कलेश ना चाहिए। चल स्याणी, मेरा वो चाह का सामान दे, खेत में जाऊंगा। ठीक सै। जी आप बैठो, मैं इतना चाह का सामान ले आऊं। ठीक सै, ल्या। लो जी, दूध गरम करके घाल दिया है, कदे चाह के टाइम पे खराब हो जावे। ठीक सै, इतनी तो तू स्याणी पड़ी सै। ठीक सै, इब जाओ, जितना जल्दी जाओगे उतना ही जल्दी सांझ नै आओगे। ठीक सै, तो जा हूँ मैं। ठीक है। माँ, ए माँ, क्यूकर सोण रह रही तू? अरे, तेरे पै डट्या कोन्या जा, तू आज फेर पी के आ गया? क्यों, आज के ठेके बंद थे जो पीऊँ ना था? रे मैं न्यू ना कहंदी ठेके बंद थे, ठेके आळां के के आंट लागै सै, आंट तो मेरे लागै सै। इन नशे पत्यां तै दूर रहा कर तू, घणे अच्छे कोनी होंदे शरीर खातर। बस लेण दे इस ढूंढ नै। तम तीन रहे बसाण आळे, एक आधा तो उजाड़न आळा भी चाहिए ना। अरे निकम्मे, क्यूं ढूंढ उजाड़न की सोचै सै, तू बसाण की क्यूं नहीं सोचता? ए बड्डे, तेरे रह दो, आग लगा दूंगा सब खीसे में, फूक दूंगा मैं। क्यों सारे घर में सांग ठा राख्या सै? कोढ़ाणा तो शांति रहण दिया करो। ए बेटी, मैं किसके सांग खिंडाऊं थी? सांग तो यो खिंडा रह्या है, देखिए दारू पी के आ रह्या है। अर कह्या जिब मेरे धक्के मारण लग गया, मन्नै तो दूणा दुख हो रह्या सै। फेर खून भी तो तेरा ए सै। जे ढंग का जाम देती तो आज यो दिन ना देखणा पड़ता। बेटी, यो तो सै इसा निकम्मा सै, तू भी इसे बोल क्यों बोलण लाग रही है? दुख तो इसे का भतेरा, थम भी मेरे धोळ्यां में धूळ रुलाओ सो। मैं तो कित्ते ना थारे तै बोल के राजी, पर मेरी तो मजबूरी सै, जो के मन्नै बोलना पड़ रह्या थारे गेल। भाभी, रोटी घाल के लिए मेरी। रोटियां की भी कसर रह रही है इब, यो धड़ी पक्का मूत पी के आ रह्या। तू रोटी ल्या है कि ना? ना तै के कर लेगा? ना तू। अरे चुप रह ना तू। डटा है कोनी नी। बेटी, क्यों माथा मारै इस गेल? यो तो सै नीच घटिया। तू भी ना बणा इस बरगी। ल्या दे रोटी। ठीक सै, ल्याऊं सूं। ल्या दे। आज पौधे बू जाएंगे तो चिंता सी मिट जाएगी। और लाइट आएगी पाएगी तो मोटर चला दूंगा। ओ तेरे के, कोटड़े की चाबी तो घरै भूल आया। ले जाऊँ सूं उल्टा, अन्ने हो रहे धरती हूँ। भाज के ले आऊँ हूँ, चोखो याद आ गई, ना खेत माते उल्टा आणा पड़ता। आराम तै कोनी बात करी जा? आराम तै ही सूं माँ, एक काम कर, किमे पीसे सै तो दे मेरे तै, मन्नै काम सै किमे। अच्छा, धक्का भी माँ का ही मारै, रुपये भी माँ पै चाहिए। अरे तो फिर के हो गया? तू ना देवे तो कौन देवेगी? हाँ, या भी बात साची है, धक्के मेरे नहीं मारेगा तो और किसके मारेगा? नहीं दे पीसे फिर। अरे कोनी मेरे पे पीसे, कड़े तै आवें थे। सी तरह ले, ठूस ले इन्ने। ठूसण नै के मैं कोई कुत्ता हूँ? सारे गाम में मेरी बहुत इज्जत सै, अर थम घर के भी करया करो, नहीं सड़क पर ले आऊंगा थमने। अरे रहण दे तू इज्जत तार, सारा गाम में तेरी इज्जत के झंडे टंग रहे सैं, और किसे की तो इज्जत है कोनी नी। अरे ये के सुक्की रोटी ले आई? किमे सलाद लस्सी तो दे, सलाद बिना तो मैं दारू कोनी पीऊँ, रोटी खाऊंगा। लस्सी खत्म हो रही सै, ना रह रही। न्यू क्यूकर खत्म होगी? मन्ने तो पीना है, मन्ने नहीं बेरा भाभी, लस्सी चाहिए मन्ने तो, चाहे क्यूकर ल्या के दे। तन्ने मैं ही प्या दूंगी लस्सी, तेरे भी लठ लागण की कसर रह रही है और कुछ ना। तू मारेगी लठ? मार क्यों ना दूंगी, तेरे जिसे तो मैंने घणे ठीक कर राखे हैं, समझा? रुक तू, रोटी तो पाछे खावां, पहली तन्ने ही दे। दिमाग खराब हो गया तेरा, चल। तेरी इतनी हिम्मत, तू मेरे पे हाथ ठाओगा? डट तू, तन्ने मैं बताऊंगी। ए बोडी छोड़ तू इसने, मैं बताऊं, हाँ। रे कमीने, यो मूत पी के तन्ने मेरी लुगाई पे हाथ ठाणा है, हैं? देखियो जी, आज इसने मेरे पे हाथ ठाया, जे आज आप ना आते ना, तो मेरी गेली बेरा ना के करते दोनों। माँ, तू भी इससे गैल मिलगी, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। अरे मन्ने तो बतेरा रोक्या यो, यो दारू पी रहा, मेरे काबू आओ क्यों इतना बड़ा? तू बड़ा सै तो के हो गया, मैं भी घाट नहीं, देखी जाएगी। आ जा, के तो तू नहीं, के मैं नहीं। अच्छा रे, तेरा तो मैं बताऊं। अरे न्यू क्यों लड़ो हो थम? बुढ़िया, तू बीच में ना बोले, आज तो इसका लाग लेण दे, जबे सुधरेगा यो, नू ना माने। मुंडे लग लड़ दे। पिटण दे इसने। बस, इसा ए पहलवान था, एका मौत अपने आप ने बाहुबली समझा था। यो काम तो ना कती बढ़िया करया, मैं तो नू कहूँ थी इसका और लागणे थे। अरे इन्हें पड़्या रहण दो, ना मारो और जान तो मारेगा के? माँ, मैं ये होऊंगा न्यारा, मन्ने मेरे घर में डेली डेली यो कलेश ना चाहिए। मैं थामने जब भी कहा करती कि न्यारे हो लो, क्यों म्हारी जिंदगी नरक बना रखी है थामने? बेटा, इस बंटवारे रहण दे तो ठीक रहो। के धरया बंटवारे में? माँ, इब तो मैं जाऊँ खेत में, आ तड़के सारे घर का बंटवारा होगा, बता दी है, समझ जियो इतना में। चलो जी। हे भगवान, यो के होण लाग रहा है? मेरा घर टूटण लाग रहा है। मेरे पे के देख्या जाओगा? अरे मेरा चारा भी कोन चल रहा। मैं कौन से कुएं में पड़ूं और कितना दुख देखना पड़ेगा? देख ले माँ, इब सारे जने बैठे हाँ, तू और कहना बुलाना चाहे तो बुला ले और कर इस घर का बंटवारा। ना बेटा, मन्ने कोई ना बुलाना, मैं अपने घर का तमाशा किसी और ने ना दिखाना चाहूँ। फिर सोचो के हो, करो बंटवारा। हाँ, तो सब तै पहले खेतां बंटवारा करो भाई। हाँ भाई, कर ले खेतां बंटवारा। 5 किल्ले आवे सै, ढाई तेरे, ढाई मेरे। और ट्यूबवेल? ट्यूबवेल तो एक सै, उसका क्यूकर बंटवारा करोगे? ट्यूबवेल का भी हो रहा है बंटवारा, एक दिन तू चलाइए और एक दिन मैं चलाऊंगा। ठीक सै। रही बात भैंस्यां की, चार सै, दो तेरी, दो मेरी। ठीक सै। हाँ, ठीक सै तो। अर यो घर है, आधा तेरा और आधा मेरा। ठीक। और बर्तन? बर्तन तू और माँ बांट लियो, ये छोटी छोटी चीज भी हम बांटांगे के बे? अरे भाई, खाट सै छह, तीन तेरी, तीन मेरी। टूम ठेकरी, वे कित जांगी? अरे टूम ठेकरी जो तेरी सै वे तेरे कने रहेगी। और रही माँ की बात, जो माँ कने सै वे कहती दो, माँ की मर्जी। क्यों माँ? देख ले बेटा, थामने जुकर ठीक लागे कर लियो। टूम ठेकरी के मेरे तो रह रही है। सब किमे तो बट गया भाई, पर माँ का के करोगे? माँ किस धोरै रहेगी? हो रहा था फैसला, माँ तो छोटे धोरै रहा करे। हाँ, या बात तो ठीक कह सै। के सही सै? मैं क्यों न रखूं माँ ने? मेरे धोरै तो कमाई का किमे साधन भी ना है। माँ ने तू ना रखेगा, और कौन रखेगा? तेरी रोटी पो दिया करेगी और घर का काम होगा उसा कर दिया करेगी। ना, मन्ने ना करवाना, मैं नहीं रखूं माँ ने। तू ना रखेगा तो कौन रखेगा माँ ने? राखनी तो पड़ेगी। मैं कोनी रखूं, बता दी थारे ते, बस समझ में ना आती। तो हम भी ना रखां, तो राखनी तो तन्ने पड़ेगी। देख, क्यूकर फंड कर रही है तेरी माँ। माँ तो तन्ने ही राखनी पड़ेगी। और सुन ले मेरी बात, इस घर में कलेश और ना चाहता मैं कत्ती भी। ना रखूं मैं। हो रहा सै बंटवारा, यो ही रखेगा। चलो आप। हे भगवान, देख किसा दिन आया सै। आज ना औलाद मेरी रही, ना यो घर मेरा रहा। मेरे दो पैरां नै जगह कोनी रही। क्यूकर बंटवारे घल गए, वो कह माँ नै तू ना रख, वो न्यू कह तू ना रख। कोई सा रखण नै तैयार कोनी देख। अर मन्ने दोनों पाले छोटे छोटे। मन्ने कदे न्यू कोनी कही, मैं तमने कौन से ने गोदी कोनी लेऊं। अर आज मेरी खातर धरती भीड़ी होगी, कित जाऊं मैं, कड़े डूब के मरूं। ए मालिक, इसा मन्ने के बुरा करया था? भाभी, या रोण क्यों लाग रही है? जाके देखूं, पूछूं के। भाभी, के हो गया? तू रोवे क्यों सै? अर कित जाण लाग रही सै? के बताऊं रामफल, मरण जाऊं, किते मौत ठ्यागी तो मेरे नाम की भाभी के कड़े लुक रही सै। भाभी, किसी बात करे है तू? बावली सै? पहले तो रोवे मत, अर चाल बैठ के बता मन्ने के बात हुई सै। चाल। आजा, बैठ। पहले तो चुप हो, और पाणी ल्याऊं तेरे खातर? ना, मैं ना पीऊँ पाणी। तो इब बता, के बात हुई तेरे साथ? के बताऊं रामफल, वो बैठे हैं। अच्छा, तो या बात सै, मतलब कोई सा छोरा भी तन्नै राखण नै तैयार कोनी? ना रामफल, दोनों छोरे नाटगे। आज मेरी दो रोटियां के टोटे हो रहे हैं। मन्नै इतने दुखियां तै पाले छोरे, भूखी रह रह के नै, कुंडी ढो ढो के, मजदूरी कर करके, और आज मेरे नाम का उनके धोरे कुछ भी कोनी। भाभी, तू चुप हो, और तू मेरी एक बात सुण, मैं तन्नै एक बात बताऊं। वै तन्नै राखें भी गे और तेरी सेवा भी करेंगे, तू चिंता ना करे। ना रामफल, इसा के हो सके? मेरे जच्चा कोनी, बस बालक मेरी सेवा कर देंगे। भाभी, तन्नै बेरा ए सै, मन्नै वो कई साल लॉटरी आला काम करया है। वो तो सारा गाम नै बेरा है रामफल, फिर मेरे के काम आया? तू बैठ अड़ै, मैं जाऊँ हूँ घरां, दोनों छोरां नै अर बहू नै बताऊंगा अक थारी माँ की लॉटरी लाग गई। या बात सुण के वो आप्पे नै तन्नै ढूंढते हांडेंगे। रामफल, जे यो काम कर दे ना तो तेरा राम भला करे, मन्नै रोटियां टका हो जाएगी। मैं यो गया अर यो आया, पर तू मन्नै अड़ै ही बैठी पाइए। ठीक सै तो। ए राम, के बेरा रामफल का तै भला हो जा, ना तो टुक्यां टोटे हो गए। रे जनक, रे कोई सा सै के घरां? हाँ काका, के कह था? अरे मैं तो एक खुशखबरी ल्याया था, थारी माँ कित गई? काका, माँ तो घरां कोनी, प्लाट में नी जा रही है। मन्नै बता दो के बात सै। भाई, बात या सै, थारी माँ की लाटरी लागी पूरी 10 लाख की। 10 लाख की? हाँ, 10 लाख की। इतनी बड़ी रकम? सुणो जी, माँ नै अपणी साइड कर ल्यो, जब माँ अपणी साइड होगी ना, तो सारे रुपये अपणे हो जाएंगे। ठीक सै, मैं न्यू ही करूँगा। अरे, के खुसर पुसर करो भाई? कुछ ना, ल्याओ मन्नै दे जाओ वे लॉटरी आले कागज है। ना भाई, तेरी माँ आ जाएगी, वा कहेगी, उसनै दूंगा मैं तो। के? माँ की पूरी 10 लाख की लॉटरी लागी सै? माँ नै मैं राखूंगा, माँ मेरी तो लॉटरी के पीसे मेरे। न्यू करूँ हूँ, माँ नै मैं ढूंढ ल्याऊँ जल्दी सी। ठीक सै भाई, मैं चालूँ सूं, तेरी माँ आ जाएगी जब फेर आऊँगा। ठीक सै। तू के खड़्या खड़्या देखे है? तू भी माँ नै जाके टोह ल्या। जे इसनै माँ मिल गई ना, तो अपनी तरफ कर लेगा और सारे रुपये इसनै मिल जाएंगे। ठीक सै, जा सूं। जा। देख रे, बात सुण, माँ रहेगी म्हारे कने, तेरा को भरोसा नहीं बेवड़ा का, पी के कित पड़्या हांडी जागा। बिल्कुल, इब माँ म्हारे धोरे ही रहेगी और मैं माँ की दिन रात सेवा करूंगी। हाँ, पहली भी करी होगी तन्नै। मैं सब जाणू सूं, या सेवा मेरी नहीं, लाटरी की हो सै। मेरी बात सुण ल्यो, माँ मेरे धोरे रहेगी, अर यो ही फाइनल फैसला है। अरे भाभी, तू आ ली के? हाँ, आ जा रामफल। न्यू बता, के काम आया सै? मैं तो पहले भी आया था, तू घरां ए कोनी थी। अच्छा, बता फिर के काम आया सै? तेरी 10 लाख की लाटरी लाग गई। मेरी 10 लाख की? अच्छा, या तो बड़ी अच्छी बात सुणाई। देख, तनख्वाह में खरीदेड़ा कागज के काम आया आज? ले, सारे कागज और 10 लाख का चेक भी इसे में सै। न्याल कर दिए रामफल। मन्नै तो बेरा ही ना था अनपढ़ नै। अरे, यो घर में रोला किसा हो रहा है? कुछ ना रामफल, ये जनक अर युग न्यारे न्यारे हों सैं। जनक तो न्यू कह सै माँ मेरे कानी रहेगी, अर युग न्यू कह सै माँ मेरे कानी रहेगी। मैं थमनै एक बात कहूँ, जै थम बुरा ना मानो तो। बोल काका। अरे, थमनै शर्म ना आती? सवेरे तो थम कोई सा राख के खुश कोनी था, अर इब न्यू कहो सो, मैं राखूंगा, मैं राखूंगा, लॉटरी लागी जो। काका, वा बात कोन्या। झूठ मत ना बोलो, मैं सारी जाणू सूं, मेरे ताई सारी बता दी थारी माँ ने। काका, पीसा खातर ना राखते हम माँ ने। काका, हमने अपनी गलती का एहसास हो गया, हम माँ की सेवा करना चाहवां हाँ। थारी सेवा का तो जब बेरा पाटेगा, बिना लालच के इसकी सेवा करोगे जब। काका, हम बिना लालच के राखांगे माँ ने, और इसकी सेवा भी करांगे खूब। बहू, तू भी बता इब। हाँ काका, हम माँ की खूब सेवा करांगे। तो मैं न्यू कहूँ, लॉटरी ना लागी तो भी सेवा करोगे तम? हाँ काका, हम भी सेवा करां माँ की दां। अर मैं सारा नशा पता छोड़ के भाई गैल दां कमाऊंगा अर माँ ने भी दां राखांगे। तमने एक बात बताऊं, थारी माँ की कोई लाटरी कोनी लागी। हमने थारी आँख खोलण ताई एक नाटक करया था। काका, हमने लाटरी तै कोई मतलब ना सै, हमने बस माँ तै मतलब सै। बेटा, मैं भी न्यू ए चाहूँ सूं कि हम पहले की तरियां रल मिल के हंसी खुशी तै रहवां। हाँ माँ, तू जुकर कहेगी ना, हम न्यू ही रह लेंगे। क्यों भाई? हाँ भाई, सही कहे तू, माँ की सेवा करांगे री।